इसराइल जी गज़ा ते वहशियाणी बमबारी जो सिलसिलो जारी, 8 फ़लस्तीनी शहीद फ़लस्तीनियन जो अंग 3700 थी वियो, 3000 खां वधीक ज़ख़्मी, केतिरनि जी हालत ॻणती जोगी। इसराइल गज़ा में मुज़ाहमती ग्रुपनि वटि 203 यरग़मालियन जी तस्दीक़ करे छॾी। गज़ा जी सरहद वेझो इसराइली फ़ौजियुनि सां मुलाक़ात दौरान इसराइल जे बचाव वारे वज़ीर जी दावा, जल्द ई इसराइल जी फ़ौज गज़ा में दाख़िल थी वेंदी। ऑपरेशन जो मक़सद यरग़मालियन खे आज़ाद कराइणो आहे। अमरीकी परॾेही खाते जे तर्जुमान मैथ्यू मिलर तस्दीक़ कंदे चयो आहे त इसराइली फ़लस्तीन तकरार तां 32 अमरीकी मारिजी विया आहिनि, 11 ॼणा हेल ताईं गुम आहिनि। गज़ा में इमदाद जो सामान संजीदगी सां ॾिसी रहिया आहियूं, ईअं न थिए जो इमदाद जो फ़ाइदो हमास खे पहुचे। गडियल कॉमन जे सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतेरेस गज़ा में फौरी जंगबंदी जो मुतालबो करे छॾियो। एंटोनियो गुतेरेस चवे थो गज़ा में बिना कंहिं रंडक जे इमदादी सामान उमाणियो वञे, गज़ा जो घेराव ख़त्म कयो वञे ऐं बमबारी बंदि कई वञे। फ़लस्तीन जे मज़ाहमती तहरीक हमास खां फौरी तौर यरग़मालियन जी आज़ादी जो बि मुतालबो। जंग खां मुतासिर थियल फ़लस्तीनियुनि लाइ इमदादी सामान जा काफ़िला अॼु गज़ा में शामिल थींदा। मिस्र जे बॉर्डर ते 100 इमदादी ट्रकूं बीठल। पहिरीं काफ़िले में 20 इमदादी ट्रकूं गज़ा रवानियूं थींदियूं। वेनेज़ुएला मां 30 इमदादी मिस्र पहुची वयूं। रूस बि 27 टन इमदाद रवानी करे छॾी। पाकिस्तान पारां फ़लस्तीन जी आवाम लाइ पहिरीं खेप उमाणी वई। सुप्रीम कोर्ट जो आम चूंडनि में सिविलियंस जा मिलिट्री ट्रायल्स जा केस ॿुधणीअ लाइ मुक़ररु करण जो फ़ैसिलो। सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा, जस्टिस सरदार तारिक ऐं जस्टिस एजाजुल हसन कमेटी में फ़ौजी अदालतुनि जो केस ऐं आम चूंडनि जो केस ॿुधणीअ लाइ मुक़ररु करण जो फ़ैसिलो। जीडीए जी अहम विकेट किरी पई। सरदार अली गौहर महर पीपल्स पार्टी में शामिल। अली गौहर महर अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी सां मुलाक़ात करे पीपल्स पार्टी में शमूलियत जो ऐलान कयो। पार्टी में शामिल थियण ते आसिफ अली ज़रदारी पारां अली गौहर महर जी आजियां। मुस्लिम लीग नून जो क़ाइद नवाज शरीफ सऊदी अरब खां दुबई पहुची वियो। अॻूणो वज़ीर आज़म 2 ॾींहं दुबई में तरसंदो। 21 अक्टूबर ते ख़ुसूसी उॾाम ज़रिए पाकिस्तान रवानो थींदो। इस्लामाबाद हाई कोर्ट अॻूणे वज़ीर आज़म नवाज शरीफ खे अल अज़ीज़िया इवेंट फील्ड रेफरेंस में गिरफ़्तार न करण जो हुकुम ॾेई छॾियो। एहतसाब अदालत पारां बि तोशाखाना केस में मुस्लिम लीग नून जे क़ाइद जा गिरफ़्तारी वारंट मुअत्तल। मुस्लिम लीग नून जो नओं जनम थियो आहे। 21 अक्टूबर ते नवाज शरीफ जी तारीख़ी आजियां कंदासीं। मुस्लिम लीग नून जे सदर ऐं अॻूणे वज़ीर आज़म शहबाज शरीफ पार्टी तराने जी लॉन्चिंग बाबति तक़रीब खे ख़िताब। मरियम नवाज़ चयो आहे त नवाज शरीफ खे ख़त्म करण लाइ केतिरा ई माण्हू आया ऐं हलिया विया, पर नवाज शरीफ अॼु बि मौजूदु आहे। माज़ी हाल ऐं मुस्तक़बिल मुस्लिम लीग नून जो आहे। मुल्क में नवाज़ लीग खां वॾी ॿी का पार्टी नाहे। आर्मी चीफ जो एयरफोर्स जे ऑपरेशनल एयरबेस जो दौरो। जनरल आसिम मुनीर पारां इंडस्ट्रियल मश्क 2023 जो मुशाहिदो। तुर्किया, आज़रबाईजान ऐं हंगरी जे एयर चीफ्स पारां बि मश्क जो मुशाहिदो कयो वियो। आर्मी चीफ जो गरियल मक़सदनि लाइ घण क़ौमी मश्कनि जी अहमियत ते ज़ोर। निगरान घरू वज़ीर ब्रिगेडियर रिटायर्ड हारिस नवाज़ ऐं आईजी सिंध रिफ़त मुख़्तार सकरन वेझो ॻोठ माणी जलबाणी पहुची विया। चढ़ाई दौरान मारिजी वियल 4 ॻोठाणनि जे पोरनि सां ताज़ियत। मारिजी वियलनि जे वारसनि लाइ 80-80 लख ऐं ज़ख़्मियुनि जे लाइ 20-20 लख रुपयनि जे माली इमदाद जो ऐलान। निगरान घरू वज़ीर हारिस नवाज़ चयो आहे त माणी जलबाड़ी में वॾो ज़ुल्म कयो वियो। वाक़िए में जेको बि मुलवस निकितो उन खे कानून जे कटहरे में आंदो वेंदो।
ICC वर्ल्ड कप 2023 में पाकिस्तान ऐं ऑस्ट्रेलिया जी टीमुनि विच में अॼु मुक़ाबलो थींदो। क्रिकेट जे आलमी इवेंट जे 8हीं मैच में पाकिस्तान ऐं ऑस्ट्रेलिया जूं टीमूं पाकिस्तान वक़्त मूजिबि 1:30 वॻे भारत जे शहर बेंगलोर में M चिन्नास्वामी क्रिकेट स्टेडियम में मुहाॾो अटकाईंदियूं।